जय जोहार संगवारी हो, आज बनाबो छत्तीसगढ़ के प्रसिद्ध खेड़हा यानी कि जरी भाजी के साग, वो भी चना दाल के संग म। तेकर बर मैं जरी भाजी ले ले हूँ। सबसे पहले मैं कढ़ाई चढ़ा दूहूँ अउ कढ़ाई ला जो है गरम होए बर रख देहूँ संगवारी हो। एमे जरूरत के हिसाब से तेल डाल देबो। तेल गरम होए वैसे लहसुन अउ सूखा मिर्ची डाल के बढ़िया से एला तल लेना है। जैसे अच्छा से तलाई वैसे एम चना दाल, भीगे हुए चना दाल डालना है अउ एला बढ़िया से भूंज लेना है। जैसे चना दाल अच्छा से लाल के होत ला भुंजाही, वैसे एमे डालना है कटे हुए टमाटर। टमाटर ला डाले के बाद स्वाद के हिसाब से नमक अउ थोड़ा से हल्दी पाउडर डाल के एला टमाटर के गलत ला जो है अच्छा से पका लेना है। जैसे टमाटर अच्छा से गल जाही, वैसे एमे डाल देना है खेड़हा के भाजी ला धो के। तो ये देख सकते हो संगवारी हो, एकर टमाटर अच्छा से हो गए हे। अब मैं भाजी ला डाल देता हूँ अउ भाजी भी अच्छा से जो है थोड़ा ही समय में हो जाही। तो अब हमला भाजी ला तब तक पकाना है जब तक कि भाजी अच्छा से पक नहीं जाही अउ एकर पानी जो है सूख नहीं जाही तब तक के। तो देख सकते हो, एला मैं चला चला 5-6 मिनट हो गए हे। तो बहुत जल्दी बन के तैयार हो जाथे संगवारी हो। पानी के सूखत ला एला पका लेना है। खेड़हा के भाजी के साग बन के तैयार है चना दाल के संग। वीडियो कैसे लगिस बताहू जरूर कमेंट बॉक्स में। धन्यवाद।